अभी मजा आएगा ना भिड़ो। हेलो हाँ करे जा बोला ना क्या करी ना ना हम एयरपोर्ट पे आ गए बारी बस अब पहुंच जाओ 1 घंटा पहुंच जाऊँ घरे तो बहुत बड़का एयरपोर्ट बा हाँ हाँ प्लेन तो बहुत बड़का बा कौन प्लेन हम आज तक ना देखले बारी जितना बड़का बा ना माना कि लोग तो हम लाखों लाख बैठल बहुत बड़का बा कौन प्लेन में हमारा टिकट कटल बा मामूली बात नहीं है बहुत बड़ा बात बा हाँ कारण वीडियो कॉल करी वीडियो कॉल करम तो फिर कैसे उनका अंदर नहीं बड़ी पंखी रहे ना पंखी तो बगल में हम बड़ी एकदम हवा एकदम मस्त हवा और खड़ा बनी बाहर वीडियो कॉल करम तो मोले उड़िया के लेके चल जाई बात करो तारीख में दिन पे कष्ट पकड़ के हम जाके अच्छा वीडियो कॉल करी अच्छा लाइन पर मोबाइल जाई तो बाकी 1 लाख की आईफोन बा घर ले ली कले अच्छा जाई तो हमरा ले 1 लाख कोनो बात नहीं है फिर साल 2 लाख के खरीदाई मनो मुन्ना बारे में मोबाइल चला के का ना ना कौन बात नहीं है ना गिरी तो बातों का मतलब कि गिरी तो जाई लेकिन 2 लाख के बाद खरीदाई मन बा 1 लाख के चला के मजा न हो तो सब लोग के कहता कि इका मोबाइल चलाओ तो इतना बड़का ऑफिसर होके अच्छा लाइन पर करो तारी देखा यह हमें गाछ वृक्ष है ना एकदम उड़ी तो मस्ती में देखा ना कैसे पकड़ ले रही हाँ एकदम पंखी में जगह कैसे पकड़ ले रही देखा पंखी हवा इतना हाँ चलो ठीक है काटा देख लेला कितना बड़का प्लेन बा तब हम झूठ थोड़ी बोलेला हाँ झूठ काला बोली ये बात हम कल सब सही कही अब 1 लाख का फोन बा मिस्टेक से गिर जाई पूरा काम तो तू मोबाइल देख लिया कहीं रास्ता में गिर जाए तो कोनो गारंटी नहीं कि का के ऊपर बाड़ी बैठल बाहर है अंदर सीट की जरूरत नहीं है अंदर सीट तो बहुत बा हमारा तो टिकट अंदर के बा लेकिन उल्टी होखेला प्लेन में प्लेन में हमार उल्टी होखेला ना तो हम सोचली कि पंखिया के बॉल एकदम बहुत अच्छा पकड़े वाला बा स्टैंड एकदम लागल बा दोनों हाथ में पकड़ ले हम तो कितनो उड़ी ना गिरे के संभावना नहीं है मोबाइल गिरिया लेकिन हम ना गिरब हाँ ठीक बा बस आधा घंटा तक पहुँचे जाए ज़्यादा टाइम ना लगी अब मात्र आधा घंटा तो बहुत बड़का प्लेन बा अच्छा वीडियो कॉल कर हम जाओ तरी दिखा दें ठीक बा